संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 1 ला हल करके देखाहूँ, ठीक है। प्रश्न क्रमांक 1 का बोलत हे, रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए, मतलब खाली जगह ला भरना है, ठीक है। तो ये कथन ला देखव, का बोले हे, किसी त्रिभुज में बराबर भुजाओं के सम्मुख कोण खाली स्थान होते हैं, ठीक है। तो जैसे ये कोई त्रिभुज हवय, ठीक है, है ना, तो बराबर भुजाओं कहत हे, ठीक है। तो मान लेथन त्रिभुज के ये भुजा अउ ये भुजा बराबर होथे, ठीक है। तो ये त्रिभुज के नाम लिख देथंव ABC, ठीक है। तो एमा कोण भी हवय XYZ, ठीक है, मान लेथन हमन ह, है ना। तो किसी त्रिभुज में बराबर भुजाओं, ठीक है, दोनों भुजा बराबर है, है ना, के सम्मुख कोण। तो ये जो AB हवय, एकर सम्मुख कोण का है आही? Z ह, ठीक है। AB के सम्मुख कोण का हरे? Z ह। अउ कोन हरे? AC के सम्मुख कोण कोन हरे? Y ह, ठीक है। तो इतना आप मन याद रख लव अच्छा से कि कोई भी त्रिभुज के यदि दो भुजा बराबर हवय, त ओकर सम्मुख कोण के मान भी ह आपस म बराबर रहिथे। तो ये मेरा जो Z अउ Y ह का रही? बराबर रही, ठीक। तो एमे लिख दहा आप मन ह, बराबर होते हैं, किसी त्रिभुज में बराबर भुजाओं के सम्मुख कोण बराबर होते हैं, ठीक है। यदि ये वाला भी भुजा, तीनों भुजा यदि बराबर रही, तो ये मेरा ये X भी इकर साथ बराबर रही। मतलब यदि कोई त्रिभुज के तीनों भुजा बराबर हवय, तो ओकर तीनों कोण आपस में बराबर रही। यदि कोई त्रिभुज के दो भुजा बराबर हवय, तो ओकर सम्मुख कोण ह बराबर रही। ठीक संगवारी हो, दूसरा खाली स्थान का हवय? यदि किसी त्रिभुज में दो कोण बराबर हो तो वह खाली स्थान त्रिभुज होता है। ठीक है, जैसे ये कोई त्रिभुज हवय, ठीक है, अउ एकर दो ठो कोण ह बराबर हवय। ठीक, ऐसे समझ लो आप मन। ठीक, मान ले ABC, ठीक है, ये का है? शीर्ष के नाम है। ठीक है, अउ एकर कोण X, एकर कोण Y अउ एकर कोण Z। ठीक है, अउ ये बोलत हे कि कोई त्रिभुज में दो कोण बराबर है, तो मतलब X कोण Y कोण ह बराबर हवय, है ना, तो X बराबर Y। ठीक है, तो का होथे, जब भी कोई दो ठो कोण बराबर होथे, तो ओकर सम्मुख भुजा भी बराबर होथे। ठीक है, मतलब X के सम्मुख भुजा AC अउ Y के सम्मुख भुजा AB। ठीक है, ये मन का रही? बराबर रही। ठीक, तो यदि कोई त्रिभुज हवय जेकर दू ठो भुजा बराबर है, तो ओकर दू ठो कोण बराबर रही, अउ यदि कोई त्रिभुज है जेकर दू कोण बराबर है, तो ओकर दू ठो भुजा बराबर रही, अउ यदि कोई त्रिभुज के दो ठो भुजा बराबर है, तो वो त्रिभुज ला हमन बोलथन समद्विबाहु। ठीक है, समद्विबाहु त्रिभुज। ठीक है संगवारी हो, काबर एकर दो ठो भुजा बराबर है, एकर सेती एह समद्विबाहु त्रिभुज हरे। ठीक है, अउ दो ठो भुजा काबर बराबर है? एकर दो ठो कोण ह बराबर हवय। तो संगवारी हो, तीसरा खाली स्थान का है, समबाहु त्रिभुज का प्रत्येक कोण खाली स्थान अंश का होता है। समबाहु त्रिभुज बोलत हे, मतलब ओकर सब भुजा का हवय? बराबर हवय। ठीक है, एहू भुजा, एहू भुजा, एहू भुजा, तीनों भुजा का हवय? बराबर हवय। ठीक है, अउ एकर मान ले जाए X है, एह Y हरे कोण ह, अउ एह Z हरे। ठीक है, तो जब तीनों कोण बराबर हवय, तो एकर तीनों जब भुजा बराबर हवय, तो तीनों कोण ह भी का रही? बराबर रही। ठीक है, तीनों कोण बराबर है, तीनों भुजा बराबर है, है ना? एकर सेती का बोलेन? समबाहु त्रिभुज। अब बात ये हवय कि प्रत्येक कोण कतका अंश के हवय। ठीक है, तो त्रिभुज के तीनों कोणों के योग होथे 180 अंश। ठीक है, अउ एला तीन कोण बराबर हवय। ठीक है, मतलब 180 अंश ला तीन बराबर भाग में बांटना है, तो एमा तीन के भाग करव, 180 में जब 3 के भाग करहू तो उत्तर आही 60 अंश, ठीक। तो हर कोण के मान कतका हो गए? 60 अंश, ठीक है। तो 60 अंश अउ 60 अंश अउ 60 अंश ला जब आप मन जोड़हू तो आप मन ला उत्तर मिलही 180 अंश, ठीक है। तो त्रिभुज के तीनों कोणों का योग 180 अंश होता है, नियम के पालन हो गए, और तीनों कोण बराबर हवय, ये भी नियम के पालन हो गए। तो प्रत्येक कोण कतका अंश के हवय? 60 अंश, 60 अंश, 60 अंश। तो एमेर लिख दो 60, ठीक है। तो समबाहु त्रिभुज का प्रत्येक कोण 60 अंश का होता है, ठीक। संगवारी हो, ये हरे आप मन के चौथा खाली स्थान। ये का बोलत हे? किसी समद्विबाहु त्रिभुज का शीर्ष कोण 100 अंश का हो तो शेष बराबर कोण खाली स्थान अंश के होंगे, ठीक है। समद्विबाहु त्रिभुज बोले हे तो एक ठो समद्विबाहु त्रिभुज बना लेथन, ठीक है। एकर नाम लिख दो ABC, ठीक है। समद्विबाहु हरे मतलब ये दोनों भुजा का है, आपस में बराबर है, ठीक है। और एकर एक कोण हा का हवय, ह 100 अंश के हवय, ठीक है। ये बोले हे, ये दे कोण 100 अंश का हो तो, ठीक है। अब हमन ला बताना है कि ये दोनों कोण कतका अंश के हवय, ठीक है। तो दोनों कोण ह का हवय? बराबर हवय, ठीक है। बोले शेष बराबर कोण, और बराबर काबर हवय? काबर इकर सम्मुख भुजा आपस में बराबर है। देखो, C के सम्मुख भुजा AB और B के सम्मुख भुजा AC का हवय मन? बराबर हवय, ठीक। तो एक मान लेथन कि ये दोनों बराबर कोण x हरे, ठीक है। अलग अलग नहीं मान सकन, काबर बराबर हवय, ठीक। अब हमन जानथन कि त्रिभुज के तीनों कोण, ठीक है, एकर जब हमन योग करथन त कतका मिलथे? 180 अंश। कोण A के मान दे हवय हमन ला 100 अंश, B के मान माने हमन x अंश, C के भी मान माने हन x, ठीक है। एती का हवय? 180 अंश, ठीक। तो ये 100 का म हे? धन म हवय, ठीक है। एला पक्षांतर कर दो तो का होही? वो धन के उल्टा, एती धन है तो ए पार आही त का होही? ऋण आ जी, ठीक है। एमे लिख सकत हो पक्षांतर करने पर, ठीक। अब ये 100 100 के बीच में का है? धन, तो दोनों जुड़ सकत है, समान राशि हरे, तो 100 100 जुड़ीच 2x, ठीक है। एती 180 में जब 100 घटही तो का मिली हमन ला? 80 अंश, ठीक। अब x अउ 2 के बीच में का होवत हे? गुणा, ठीक है। x के मान निकालना है, 2 ला ओ पार भेजो तो का हो जही? ओहा x में एती बर होवत हे गुणा, लेकिन ए पार आके का होही? भाग। काबर? गुणा के पक्षांतर भाग होथे। एमे लिख सकत हव पक्षांतर करने पर, ठीक है। अब का करव, ये x हो गए। जब आप मन 80 में 2 के भाग दहा या फिर 80 ला 2 बराबर भाग में बांटा तो उत्तर आही एकर 40 अंश, ठीक है। तो x के मान का आ गए? 40 अंश। तो शेष बराबर कोण खाली स्थान अंश के होंगे, तो एमेर लिख दो आप मन 40 40 अंश के होंगे, ठीक। x के जगह में भी 40, x के जगह में भी 40, तो शेष बराबर कोण 40 अंश के होंगे, ठीक। तो संगवारी हो, पांचवा वाला देखो, पांचवा खाली स्थान का बोलत हे, किसी त्रिभुज में सबसे बड़े कोण की सम्मुख भुजा खाली स्थान होती है, ठीक है। तो कोई त्रिभुज हवय तो बड़े कोण के सम्मुख भुजा भी का होथे? बड़े होथे, ठीक है। तो एमेर लिख दो आप मन हा, बड़ी होती है, ठीक है। किसी त्रिभुज में सबसे बड़े कोण की सम्मुख भुजा सबसे बड़ी होती है, ऐसे भी आप मन लिख सकत हो, ठीक है। संगवारी हो, छठवां खाली स्थान का बोलथे, किसी त्रिभुज में सबसे छोटे कोण की सम्मुख भुजा सबसे खाली स्थान होती है, ठीक है। तो यदि कोई कोण सबसे छोटे हवय तो ओकर सम्मुख भुजा भी का होही? सबसे छोटे होही, ठीक है। तो एमेर लिख दो आप मन, सम्मुख भुजा सबसे छोटी होती है, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से आप मन के ये जो प्रश्न हवय, वोला हमन हल कर पाएन। जो समझाए के संगवारी हो प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं ये चैनल म आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहिली आप मन ला मिलही, अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहिली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म रहइया, मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे एक निवेदन है कि प्रयास करहू आपके माध्यम से, मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।